जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। त चला खबर छत्तीसा म आज के खबर मन ला विस्तार ले देखबो। बलौदाबाजार जिला के बिलाईगढ़ भटगांव ले 3 किलोमीटर दूरिहा जंगल पहाड़ के बीच ग्राम देवसागर म मां जेवरा दाई के मंदिर विराजमान हे। माता जेवरा दाई देवी के मूल स्थान ग्राम जेवराडीह आय। त आवा आज हमन आप मन ला देखाबो छत्तीसगढ़ के अइसे मंदिर के ख्याति ला, जेला सुन के आप मन भी माता हिंगलाज के दर्शन बर मजबूर हो जाहा। दरअसल पौराणिक किंवदंती के अनुसार आज ले लगभग सैकड़ों बछर पहिली मां जेवरा दाई सुदूर जंगल के खूबसूरत पहाड़ी क्षेत्र ग्राम जेवराडीह म विराजमान रहिस, जेखर ख्याति अउ प्रसिद्धि चारों कति बगरे रहिस। दुरिहा दुरिहा ले भक्तगण अउ राजा महाराजा मन माता जेवरा दाई के दरबार म यज्ञ पूजा अर्चना करे बर आना जाना लगे रहय, जेमा भटगांव अउ सारंगढ़ के जमींदार मुख्य रहिस अउ फलदायिनी माता के सत्यता ले सब्बो परिचित रहिस। मां जेवरा दाई कोसम पेड़ के तरी म विराजमान रहिस, जिहां भैरव बाबा अउ अन्य देवी देवता भी विराजित रहिस। मां जेवरा दाई प्रभात के बेरा म बइगा के घर ले होवत ठाकुर देवता ले मिलत स्नान बर जावय, जेकर प्रमाण ये बात से मिलथे के एक दिन बिहनिया मांझी बइगा सो के नइ उठे रहिस, जेकर से माता नाराज होके मांझी बइगा के पीठ म जोरदार कोड़ा मारिस, जेकर निशान बइगा के पीठ म मरते दम तक रहिस। अब आप ला बताथन कि आखिर माता के मूल स्थान जेवराडीह ले ग्राम देवसागर म कइसे विराजमान होइस। त देखव, बइगा के संग ये घटना होइस अउ मां जेवरा दाई के सब्बो बात ल सुन के सारंगढ़ के राजा ह माता ल अपन राज्य म विराजमान करे के सोचिस अउ एक दिन माता जेवरा दाई करा पहुंच के कहे लगिस के, दाई, मैं तोला अपन राज्य म ले जाके तोर सेवा धरम करना चाहत हंव। फेर माता जेवरा दाई सारंगढ़िया राजा ल लाख समझाइस, फेर राजा नइ मानिस, जेकर बाद राजा के नइ माने म माता ह राजा के सामने एक शर्त रखिस। माता ह कहिस के एक पग म कुकरी अउ दूसर पग म बकरा अउ बिहनिया होय के पहिली मोला ले जाय सकबे, तभे मैं तोर संग जाहूं, नइ त जेन करा बिहनिया होही, मैं उही करा विराजमान हो जाहूं। हाँ, यहाँ के जो राजा थे, तो बीच जंगल में, मतलब, माता जो है, उनको स्वप्न दिया बीच जंगल में उनको कि, मतलब, मेरे को, मतलब, यहाँ से ले जाओ। तो वहाँ से, मतलब, इनको बकरा देते देते यहाँ लाए, उसके बाद बकरा जो है ख़त्म हो गया, यही मान्यता है। तो यहीं पर वो बैठ गई और उसी दिन से उसकी, मतलब, पूजा वगैरह प्रारंभ हो गया। जैसा कि आपने बताया कि यहाँ प्रतिवर्ष एक दिन मेला का आयोजन किया जाता है। जी। कौन से तारीख में, कौन से डेट में यहाँ मेला आयोजन किया जाता है? यहाँ जो है मेला जो है ना, नवरात्र समाप्त होने के दूसरे दिन मेला का आयोजन होता है। सारंगढ़ के राजा ह माता के शर्त ल स्वीकार कर लिस अउ माता के कहे अनुसार माता जेवरा दाई ल ले जावत रहिस। फेर माँ के ममता के आघू कखरो नी चलय अउ माता ह अपन क्षेत्र के मया अउ भक्ति देख भटगांव के जमींदार ल सपना दिस के मोला सारंगढ़ के राजा ह अपन संग ले जावत हे, तैं तुरते आ अउ मोला उहां जाय ले बचा। जेकर बाद भटगांव के राजा दल बल के संग जेवरा दाई के डहर चल दिस। तब तक सारंगढ़ के राजा ह जेवराडीह ले सिरिफ 3 किलोमीटर दुरिहा ग्राम देवसागर पहुंचे पाए रहिस के भटगांव के राजा ह सारंगढ़ के राजा ल अपन संग माता ल ले जावत देखिस, जेकर बाद भटगांव के राजा अउ सारंगढ़ के राजा के बीच जोरदार युद्ध होइस अउ युद्ध करत करत उही जगह म बिहनिया हो गइस। मां जेवरा दाई सारंगढ़ के राजा ल कहिस के शर्त के अनुसार बिहनिया हो गइस अउ मैं इही जगह विराजमान हो जावत हंव अउ इही जगह विराजमान होके पूरा राज्य के रक्षा करिहंव। अतका सुन राजा ह माता के बात ल स्वीकार करिस। फेर सारंगढ़िया राजा ह चिन्हा बर माता जेवरा दाई के नाक ल काट के अपन इहां अंडोला सारंगढ़ ले गइस अउ जेन जगह म माता विराजमान होइस, ओला ग्राम देवसागर के नाम से जाने जाए लगिस। अउ आज माता जेवरा दाई ह माता हिंगलाज के नाम से पूरा विश्व म प्रसिद्ध हे। अउ इहां हर बछर चैत्र पूर्णिमा के अवसर म सिरिफ एक दिन के मेला लगथे। अब आप मन सोचत होहा के मेला सिर्फ एक दिन के काबर? त बता दन, पूरा साल म सिर्फ एक दिन मेला लगे के बहुत बड़े रहस्य हे। का होथे के एक दिन मेला खत्म होथे अउ बइगा ह माता के पूजा पाठ करके घर चल देथे। फेर घर पहुंचत ही बइगा ल याद आथे के वो अपन खड़ग ल उहें माता के दरबार म भुला गए हे। खड़ग ल लाए बर बइगा फेर माता के दरबार म जाथे। उहां पहुंचत ही बइगा के पैरों तले जमीन खिसक जाथे। उहां बइगा ह देखथे के माता ह 21 बहिनी के संग खेलत रहिथे अउ माता के सेवक बघवा, भालू, शेर मन मेला के दिन कटे बकरा के खून के रसपान करत रहिथे। माता ल ज्ञात होथे के बइगा वापस आए हे। बइगा ल बुला के माता ह कहिस, "चैत्र पूर्णिमा के रात्रि के ये स्थान म कोई रुकना नइ चाही। जा, अभी मैं तोला जीवन दान देवत हंव," कहिके बइगा ल घर भेज दिस। अउ घर आके बइगा ये बात सब्बो ल बताइस। अउ एही कारण से चैत्र नवरात्र म लगइया ये मेला सिर्फ एक दिन के ही रहिथे। अउ चैत्र नवरात्र के दिन से आज तक राजा परिवार के द्वारा एक दिन के मेला ग्राम देवसागर म आयोजन कराए जाथे। जमींदार परिवार माता के पूजा छह पीढ़ी से करत आथे। अंतिम जमींदार प्रेम भुवन प्रताप सिंह रहिस। ओकर वंशज प्रभा देवी, इंदिरा कुमारी द्वारा लगभग 50 बछर तक देवी के पूजा अर्चना करे जावत रहिस। माता हिंगलाज भटगांव जमींदार के कुल देवी के रूप म माने जावत रहिस। प्रभा देवी के स्वर्गवास के बाद ओकर छोटे बहिनी इंदिरा कुमारी ह माता के पूजा अर्चना जारी रखिस। अउ अभी वर्तमान म ओकर गोद पुत्र पुष्पेंद्र प्रताप सिंह के द्वारा माता के पूजा अर्चना करे जाथे। अउ उही दिन ले चैत्र पूर्णिमा के पावन बेला म एक दिन के मेला के आयोजन करे जाथे, जेमा लइका मन के मनोरंजन बर झूला, सर्कस, सिनेमा अउ आनी बानी के दुकान घलो सजथे। अउ ये सिद्ध शक्ति मंदिर म भव्य ज्योति प्रज्वलित करे जाथे, जिहां लाखों के संख्या म दूर दराज से भक्त मन दर्शन कर आशीर्वाद प्राप्त करथे। बलौदाबाजार के भटगांव ले संदीप पटेल के खबर।